बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या रहमानु या रहीम या खैरल फातिहीन या करीम या मुकीम या खैरन नासिरीन या अज़ीम या क़दीम या खैरल हाकिमीन या अलीम या हलीम या खैरल राज़िक़ीन या मुजीबद दअवात या खैरल वारिसीन या राफ़िअद दरजात या खैरल हामिदीन या वलिय्यल हसनात या खैरल ज़ाकिरीन या गाफ़िरल ख़तीआत या खैरल मुनज़िलीन या मुअतिल मसअलात या खैरल मुहसिनीन या क़ाबिलत तौबात या खैरर राज़िक़ीन या सामिअल अस्वात या खैरल वारिसीन या आलिमल ख़फ़ियात या खैरल हामिदीन या मन लहुल मुल्कु वल जलाल या मन हुवल कबीरुल मुतआल या मुंशिअस सहाबिस सक़ाल या मन हुवा शदीदुल मिहाल या मन हुवा सरीउल हिसाब या मन हुवा शदीदुल इक़ाब या मन इंदहु हुस्नुस सवाब या मन इंदहु उम्मुल किताब या मुजज़िलल अताया या मानिअ या दाफ़िअ या वाहिबल हदाया या राफ़िअ या सानिअ या राज़िक़ल बराया या नाफ़िअ या सामिअ या क़ाज़िल मनाया या जामिअ या शाफ़िअ या सामिअश शकाया या वासिअ या मूसिअ या बाइसल बराया या खालिक़ कुल्लि मख़लूक़ या मुतलिक़ल असारा या राज़िक़ कुल्लि मरज़ूक़ या ज़ल फ़ख़्रि वल बहाइ या मालिक कुल्लि ममलूक या ज़ल मजदि वस्सनाइ या फ़ारिज कुल्लि महमूम या ज़ल अहदि वल वफ़ाइ या राहिम कुल्लि मरहूम या ज़ल अफ़्वि वर्रिज़ा या नासिर कुल्लि मख़ज़ूल या ज़ल मन्नि वल अताइ या सातिर कुल्लि मअयूब या ज़ल फ़स्लि वल क़ज़ाइ या मल्जअ कुल्लि मतरूद या ज़ल इज़्ज़ि वल बक़ाइ या राज़िक़ कुल्लि मरज़ूक़ अल्लाहुम्मा ला सहला इल्ला मा जअलतहु सहला व अंत तजअलुल हुज़्न सहला इज़ा शि'त अल्लाहुम्मा इन्ना नजअलुका फ़ी नुहूरिहिम व नअऊज़ु बिका मिन शुरूरिहिम बिस्मिल्लाहि मजरेहा व मुरसाहा इन्ना रब्बी लगफूरुर रहीम फ़ातिरस समावाति वल अर्ज़ि अन्त वलिय्यी फ़िद दुन्या वल आख़िरह तवफ़्फ़नी मुस्लिमन व अल्हिक़नी बिस्सालिहीन या रहमानु या रहीम या खैरल फातिहीन या करीम या मुकीम या खैरन नासिरीन या अज़ीम या क़दीम या खैरल हाकिमीन या अलीम या हलीम
يا خير الرازقين يا مجيب الدعوات يا خير الوارثين يا رافع الدرجات يا خير الحامدين يا ولي الحسنات يا خير الذاكرين يا غافر الخطيئات يا خير المنزلين يا معطي المسألات يا خير المحسنين يا قابل التوبات يا خير الرازقين يا سامع الأصوات يا خير الوارثين يا عالم الخفيات يا خير الحامدين يا من له الملك والجلال يا من هو الكبير المتعال يا منشئ السحاب الثقال يا من هو شديد المحال يا من هو سريع الحساب يا من هو شديد العقاب يا من عنده حسن الثواب يا من عنده الكتاب يا مجزل العطايا يا مانع يا دافع يا واهب الهدايا يا رافع يا صانع يا رازق البرايا يا نافع يا سامع يا قاضي المنايا يا جامع يا شافع يا سامع الشكايا يا واسع يا موسع يا باعث البرايا يا خالق كل مخلوق يا مطلق الأسارى يا رازق كل مرزوق يا ذا الفخر والبهاء يا مالك كل مملوك يا ذا المجد والسناء يا فارج كل مهموم يا ذا العهد والوفاء يا راحم كل مرحوم يا ذا العفو والرضا يا ناصر كل مخذول يا ذا المن والعطاء يا ساتر كل معيوب يا ذا الفصل والقضاء يا ملجأ كل مطرود يا ذا العز والبقاء يا رازق كل مرزوق اللهم لا سهل إلا ما جعلته سهلا وأنت تجعل الحزن سهلا إذا شئت اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم بسم الله مجريها ومرساها إن ربي لغفور رحيم فاطر السماوات والأرض أنت وليي في الدنيا والآخرة توفني مسلما وألحقني بالصالحين